आप पानाबाई आसाराम चव्हाण ये याडीन स्वर्गवास वेन आज 13 दन वेगे। संत कच, कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरोसा। कुणसे दन मनक्या चल जायेर गॅरंटी छेनी, आज याडी चलेगी। येरे बाद आपण भी जायवाळ छा। परंतु याडीर शोक सोहळा आपणे नजरे मुंडाग वेगो। ये आवडा भव्य कार्यक्रम वेगो। आपणो वचक वेगी। येर काई गॅरंटी दिया? करताणी वो भगवंतेन प्रार्थना करा अंगारी आणि ओरे बाद आपण कार्यक्रमेन सुरुवात करा। वो भगवंतेन प्रार्थना करूची के प्रभु, हमार याडी आई जेन आज 13 दन वेगेच आणि 13 दनेर हम देखरेचा वर पर, पण हमने काई दखायनी। हमार आखीरे पर चलेगीच, प्रभु तार पदरेम छ, ओन खोळेम ल, अतरीच हमार विनंती करन कार्यक्रमेन सुरुवात कराचा। आओ, तोन बलाऊं भरोसा। आजो, आजो, वाघ। चराचरे वास कर्या चेतन आदि महाशक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करू छु, प्रभु, आतरी हमार तो काई हाक पुचेनी। कतराई प्रकार तो हमार हाक पुचेवाळ छेनी, परंतु तोन विनंती कराचा, हमार आतरी विनंती स्वीकार ल। काशीनाथ, काशीनाथ गप्पा मारेन कोनी आमेलो। एवढी डिग्री। कारण वो भगवंतेन विनंती करा, मंगला मूर्ती मोरया जागे मात, बुडो कधी जवानार। हे गणेश मूर्ती, बुडो कधी जवानार। मंगला मूर्ती। मंगल मूर्ती मोरया जगेम, बुडो कधी जवान, जसो देखिया वसो भगवान। भगवानेन आपण जसो देखिया, आपणे बाळ चाहे तो बाळ रूपेम, आपणे जवान चाहे तो जवान रूपेम छ आणि बुडो चाहे तो बुडे रूपेम छ। जस आपणी मन भावना विये वसो भगवान छ। कारण कच, मंगल मूर्ती मोरया जगेम, बुडो कधी जवान। मंगल मूर्ती। मंगल मूर्ती। वो तो कुणसे खोळा माई रच। काई वरच रे काई खावच। आजो खाणो पाइया खावच गे। हे गणेश मूर्ती। कतराचा शोध लगावता। काई खावता, काई पिवता। ए आदे। वो कतरच वर पतो कुण कच। वो काई खावच, काई पिवच, हेट घालन सोवच आणि ओढच काई, एर अंत छेनी, कारण वो भगवंतेरज विनंती करेर छ। मंगल मूर्ती। मनक्यार तमन्ना कत पूर्ण वच। शेतकरी जर रियो आणि पेरणी करेन जर गयो तो पहिले ओर नाम लच आणि ओर तमन्ना पूर्ण करलच। जो ये भजनेर माई ओर नाम लेताणी आपण कार्यक्रमेर तमन्ना पूर्ण करा। अब चालू कार्यक्रमेर सुरुवात विये आणि अशा प्रकारे ती विये, जेणेकरून मग कोई अभिमानेती कोनी केरो, गर्वेती कोनी केरो, कोई आपण न सांभळे हेणू जको, याडी बापे बद्दल हम कहाणी आज मांडेवाळ छा। आज स्थानी बी आपण न सांभळे हेणू जको। आज इडलारा आपण याडी बापेर खूप काही कहाणी सांभळे। नानक्याती मोठे सांभळते आये छा। आज जी कहाणी सांभळेवाळ छा आपण, ती कराई सांभळे कोनती, जको आज सांभळणी माहे। फक्त नानक्या मोठे आणि मारी याडियो, फक्त चित्त लगान सांभळजो। मारे आवडा दुका काती छेनी पराणी, याडी पुना माळेनी रात। मारे आवडा दुका काती सरी गो दुका। मारे आवडा दुःख कती? काटा भंजगो, काटाती काटा काढल्या। काटा भंजगो तो काटाती काटा काढल्या। दुखेल लगो, डॉक्टर दवाखानेम चल दाया। हा? पिसा कम पडगे, भाऊ की देना किये। पण आता केरी ताकद छ काई? आज 13 दन वेगे, केरीज माई ताकद छेई। मारे आवडा दुका काती। सुने माहिती बाबा घराना। याडी तोना लाई चाला मेना। नवा नाडी रो तुझा पराई रे बा। आवडा दुखा काती। सुने माहिती बाबा घराना। याडी चालेगी दूर देसेना। कोई चालणी बाजो। ई गोरख राठोड, माजी सरपंच, ए भाई समती 51 रुपया देर मया, धन्यवाद। ये बाळू उत्तम चव्हाण, याडी कुछ। ये बाळू उत्तम चव्हाण, एने समती 51 रुपया देर मया आवच। दारासिंग जानू राठोड, ये याडीर पोतो जमाई, एने समती 51 रुपया देर मया, धन्यवाद। रणजित राठोड, चव्हाण, रणजित चव्हाण, ये याडीर पोतो, एने समती 21 रुपया देर मया, धन्यवाद। काशीनाथ, आव। मारे आवडा दुःख कती। आवडा दुःख कती। शून्य चक्रे ती विश्व घरान। बोल। कोई दूर देसेना, कोई जाव रे धुंडेना। अरे आवडा दुःख कराई रे। शून्य माईती ईश्वर घरान याडी चलेगी दूर देशेन, कोई जाव वरो पतो लाव रे। पराणी। सगाई के मी ताकद। याडी पुन्हा मळेनी बापू। ताकद छ तमा हमारे माई। हा। कतेक ताणी जता याडी आपणे मुंडाग री। री हे। जता याडी आपणे मुंडाग री हे। हाव। ओन काई खावचू। काई खरा दो। हा। वो कसो रच? कसो? ओन काई चावच? वा। हाई पुरा दो। आज पुरायेन ताकद छ काई? केरी छे जा। हा? तार छेनी, मार आई छेनी, ताकद कुण लगाय तो? हा। मा केलागो अबालस, की आपण आजेस ताणी कहाणी सांभळे बी कोणती। खरोच कोण सांभळे। जको आज कहाणी हम देवगाम तांडेर माई सादर कराचा। वा, वा। काई दुई तीन जा करियाचा सादर, हा। परंतु आताही बी करेवाचा हमने हमार धंदोच छाई। धंदो सारी जगेन मालम करेलो। कोणी हमार धंदो फायदो ओछा आहे, मत हो पण अगले तरी वा। वेणू मारे आवडा दुःख। हरी को दुःख कधी। मरण आवागो अंजनी याडीना। वा भाई रे। दुःख वेगो रे हनुमानेना। काई होणार मारो सफर। अरे होणार दुःख कधी। अंजनी माता अंत, अंत वेलागो हनुमानेर याडीरो। सांभळलो, माईक। हनुमानेर याडीर अंत वेलागो। आणि हनुमान कन बेसगो। हो। हनुमान कन बेसगो। आज आपण याडी गीच जन बेट बेटाची याडी मूर्ती बेटे हेणू। हा, नात पोत बेटे हेणू। हा। आणि कतेन चलेगी, एनेर आखीम काजळ घालगी। घालगी, जो अंजना मरेन आवगी, हा। हनुमानेर याडी। वा रे। कुण मरेन आवगी? अंजना। हनुमानेर याडी। बेटा कन बेसगो, आणि याडी केलागो या चमक मत। वा रे वा। तो यमेती चमक मत। म समरथ छु, हा। पण कोनी जाय दू। कोनी जाय। आवडा दुःख कधी। मारे आवडा दुःख कधी। विश्वकर्मा रो आवगो निरोपा। अंजनाना ले जाओ रे साबा। आती आदर डोली। मारे आवडा दुःख कधी। स्वर्गेती निरोप आवगो। आवगो। आणि यमेन मेल दिने। मेल दिने। यमान हुबरगे, एम कच अंजना तार काई इच्छा छ क? काई इच्छा छ क? आज काई इच्छा शेष काई? हा। तार इच्छा पूर्ण करल, वा। हम तो ले जाय वाळ छा। ले जाय वाळ छा। हनुमान केलागो, कु ले जायची म देखू छु। देखू छु। मारे आवडा दुःख कधी। मारे आवडा दुःख कधी। महाराज, आव। कसेक बालबच्चा वियेरो? कसे केवढं देखणी? अबाई तो याडी बेट बेटा छ। तम बी बेटा छो, मई बेटा छु। जगेम बी याडी बेट बेटा छ। आणि जगेम बी बेट बेटा याडी छ। छ, छ। अरे, काई बेटा जन्मलो? कसो? एक छ बेटा। हा। मारे हरी को दुःख कधी। मारे आवडा दुःख कधी। अशोक भोजीराम चव्हाण एने समती 21 रुपया देर माई आवच। अरे याडी दुःख जरी हो, तो बेट बेटान काई तरी हा। कनवळा वाटच। वाटच। का ओर पेटे माईत निकळो होच। हनुमान वो अंजना मातार पेटे माईत निकळो हो। हो। याडी मरे टेमेन, हा। याडीर हात पकड लिदो। जाम हात। याडी घबऱ्या मत, हा। तोन कोनी जाय दूं। वा। काई काई जाग देखरो छू म। देखरो छी, देखरो छी। काई काई जाग देखरो छू, हा। ई करा चल जावो एरो पीड़ा कारस। बेटा वो सब। काई काई। देखो नी बेट बेटा। हा, घणे बेटा। अरे, पण मारे एक विचार असो रच, आज वो याडी दशा छ, हो। आज याडी टाइम छ। सवार आपणे बी छ। सवार आपणे बी छ। सोताप जन कळिये, मरे होळा दुःख कधी। मरे होळा पुरंदरी। ये संतोष चव्हाण, ये हमारो प्रेमी भाई, एने सामुती 11 रुपया देर मैया होच, 100 रुपया दाखले गे गरीब बापड़ा। मारे ओड़ा दुखा गाजी। मारे ओड़ा दुखा गाजी। ये याडीरो बेटा, ये सुभाषराव चव्हाण, ये हमार साडू छ। परंतु आज याडीरो बेटा छ, कनवाळा वाटो। वाटो। हमार साडून। हा। खर बात। पंडू राजार यज्ञेम काई काई दान किदे। काई काई। कधी सोनो दान किदे, हो। पिसा दान किदे, किदे। अन्न दान किदे, हा। वस्त्र दान किदे। वा। कारण 51 रुपया देर माया, धन्यवाद। हा। अरुणा धनसिंग राठोड, एने सामती 20 रुपया दे मावच। आणि रेशमा प्रेम पवार 20 रुपया आणि साहेबराव राठोड, बेबीबाई साहेबराव राठोड, एने सामती 20 रुपया, माणिक आसाराम चव्हाण, एने सामती 51 रुपया दे मावच, कलाबाई श्यामराव चव्हाण, ये याडीरो बेटा आणि बोडी, बरोबर छ? हा, एने सामती 20 रुपया दे मावच, अनिता अनिल पवार, एकतुनी तांडा, एने सामती 20 रुपया देर माई आवच। मरे ओहळा दुखा गादी। मरे ओहळा दुखा गादी। अंजनारो बाप कुंजरेना। भाई रे, बोल, बोल। उतर्याव गो सारे धासना। काई पडी रे गळे माझा। आवडा धोको काढी रे। हा, मरे नारी अंजनार याडी बाप आवगे। अंजना उठन याडी बापेर गळेम पडगी। अरे मरण खरंच मोठ चीज मोठी। मरेती सारी दुनिया चमकस। हा। एकमेकेती कोई चमकेनी। चमकेनी। वो का ताती मकाई। हा। वो का ताती मकाई। पण जिस टाइम काय बेता जावो छ, जन कळच। बोले याडी बापेर गळेम पडगी आणि रोयेन लगी। हो। जन कुंजर कच अंजनारो बाप। वा, वा, वा। बेटा, हा। तार इच्छा शेष काई छ जको हमने क। हनुमान कच नाना। हो। नानान कच, हा। तू शेष पूछेर छेनी, म मारी याडी जाईच कोनी द्याव। जायच कोनी द्याव। मारे सरी गो दुखा गादी। दुखा गादी। आओ। अंजना केरी छ ओर बापेना, कुंजर राजा आवगो छ धासना। काई केरो छ अंजना बेटीना। वा, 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 वा। ई कुणस गामेरो मुकामे, मुकामे। अब कुणस गामेरो। अंजना केरी छ कुंजर राजाना। वा भाई वा। काशीनाथ काई केरी छ? काई केरी छ? मन आवगो छ निरूप भेना। वा, वा, वा। मन आबा जाणू लागच भेना। आई। रोखेती कोनी रुखे भाई रे। याडी रुखी कोनी। अंजना कच ओर बापेन, अब तम मार वाट कोई मत देखो, मन जायेर छ, मन स्वर्गेती बलाणो आयो छ। मन स्वर्गेती बलाणो आवगो छ, आवगो छ। ईसो मारो, मन अब जाणो छ। वा, वा, वा। हनुमान केरो छ ओर नानान, मारी याडी कोनी जाय दूं भेन, वा, वा। चिंता मत कर रे तू सजन। वा रे वा। ताई उडान मारो रे भगवान। ताई उडान मारो, मारो। नाता गोतारे गळेमा पडन, रोवरी अंजना भेन। वा, वा। हनुमान आसू पुसरो, याडीर जान, मातारो माता भेन।